सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री के शपथ लेलन शुभेंदु अधिकारी। ई अवसर पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मंच पर नतमस्तक होके बंगाल के लोग के प्रति जतौलन आभार। तमिलनाडु में आज टीवीके के विजय लेतन शपथ। वो जुटा लेलन 120 विधायक के समर्थन। उत्तर प्रदेश में योगी मंत्रिमंडल के आज हो सका है विस्तार। बिहार के 32 मंत्री हत करोड़पति, खाली 3 गो मंत्री लाखपति हत। केरल में मुख्यमंत्री के 3 गो उम्मीदवार कांग्रेस के तरफ से हत। राहुल गांधी कहल का कि काबिल तो सब लोग हत, बाकी मुख्यमंत्री के पद कोई एगो के भेटा है। बिहार पुलिस में 15,821 गो सैफ जवान के जल्दी हुए बहाली। महिला शिक्षक सभे के जल्दी उनकर गृह जिला में मिल सके पोस्टिंग। पंजाब के उद्योग मंत्री संजीव अरोड़ा के ईडी कैला गिरफ्तार। मोतिहारी के फतेह मोहम्मद गांव में आग लगे से 2 गो मासूम सहित 3 आदमी के जर के हो गए मौत। 12वां दिन सुल्तानगंज के मुख्य पारिषद राजकुमार के भी हो गए अस्पताल में मौत। अगला हफ्ता हो सका है पाकिस्तान के इस्लामाबाद में अमेरिका ईरान के बीच फिर से वार्ता। बिना पहचान पत्र के अब नेपाल में प्रवेश पर रहत प्रतिबंध। अमेरिका में नोरो वायरस के प्रकोप से 115 आदमी बीमार। रिकॉर्ड स्तर पर पहुंचल समुद्र के तापमान। पाकिस्तान के पुलिस कैंप पर कैल गेल हमला, जकरा में 3 गो पुलिसकर्मी के मारे जाए के सूचना है। बाकी एकरा से ज्यादा भी हताहत हो सका है पुलिसकर्मी। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 611 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहस कुमार कैलका। कोच में ठेका पर बहाल बिजली मिस्त्री संतोष के 440 वोल्ट के करंट लगे से हो गए मौत। गुरुआ के लालगढ़ और राजन गांव में 50 एकड़ में लगल तरबूजा के फसल पानी बरसे से हो गए बर्बाद। दुब्बागढ़ पर मगध विश्वविद्यालय करा रहा है वैज्ञानिक तरीका से उत्खनन। गया जी और शेरघाटी लोक अदालत में 3,304 गो मामला के सुनवाई कैल गई। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में कल गुजरात टाइटंस राजस्थान रॉयल के 77 रन से हरा दिलक। आईपीएल के अंक तालिका में अब सबला ऊपरे है हैदराबाद। बांग्लादेश पाकिस्तान के खिलाफ टेस्ट के पहल का पारी में बनौलक 413 रन। विनेश फोगाट 26 तारीख तक कुश्ती न लड़ सका है। फीफा विश्व कप के उद्घाटन समारोह में नोरा फतेही बिखेरलन अपन जलवा। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 2 दिन आओ आसमान में बदरी छाल रहत, बूंदा बूंदी भी होत, ठनका भी ठनक सका है, ओकरा से बचती। चल चली एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।